ऑफिस जाए बर तैयार हो गया हूँ। और मोर मिसेज है, देखा मोर ले टिफिन जोड़त हे। अब मोर बीपी लो हो जाथे तो इसने देखा। अच्छा ना, वो काम करे नहीं लगे। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आज के हमार ब्लॉग वीडियो मा। आरू के पापा रोटी बना, देखो संगवारी हो। हाँ, फायदा मार ले, कमा के। देख, लइका धर नहीं तो रोटी बना। देख, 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 अतना गोल रोटी बना सकत, हाँ? संगरा रोटी। नहीं तो अतना दिन ला कोन बनाइता? हाँ, हाँ। सच में जी, तो रोटी एक नंबर बना लाथे। चाहे गोल रोटी हो, चाहे संगरा रोटी हो, देख, एक नंबर। ना रो, आलू खाई ना बेटा। तो संगवारी हो, मैं अपन खेत के ऑफिस जाए बर तैयार हो गया हूँ। और मोर मिसेज है, देखा मोर ले टिफिन जोड़त हे। ये देख तो, का हो गई जी? नाराज है, कैसे लगा? और बैग कहाँ है मेरा बैग? संगवारी हो, ये तो ऑफिस के टिफिन, साग वाला कामा जरूरी जी। हैं? अच्छा। ये रही। ओ, ये खाऊं मैं। तो खन जल्दी लूट रहा माँ। निंदवा तो भथवा मन नहीं दिखे। पत्ता मन पूरा झर गे पानी में। फरे फर लट लट लगी। देख, बिना जोते फांदे, ओ, रोटावेटर बस मार के ओनारी का है, तेन चैनल देख। हम जे बिकट जतनबे तेन होवे नहीं। आई, एम हूँ दू परत पानी चली हूँ। पहली 4 कट्ठा, 5 कट्ठा चना हो रहा, भूज के धरे न, तो एको कनिक नहीं धरे, काय हो गए? आज मन नहीं लगे। पहली कस। अब खवैया होइसे तो एको कनिक थोड़ा नहीं भुजावत। चले मांग ला पहुँचाओ, तहन महूँ संघरा धरहूँ मांग ला। गहूँ होरा धरन, चना होरा धरन, तिंवरा होरा धरन, असाढ़ के पानी पड़े त अब्बड़ मिठावा। चना होरा। अब तो हो, ए साल तो हम तो एहे भूंज के खाए नहीं है होरा ला। मोर आरुल बर धरहू ना, चना होरा भूंजहू तुमन आके। हाँ। मोर आरुल नान चुन ले, चुमुक चुमुक खवैया हो। मोर दादी चना होरा भूंजे के मोर आरुल चुमुक चुमुक खाई। नाती के बिकट मया होगे तोला। त कइसे नाती बेटा जादा नाती के मया। मूल ला जादा ब्याज के मया। त मूल ला जादा ब्याज के मया। तो ददा हा, तहन मर गे रिहिस। तब कइसे कहा, ये दे सराय हे। चना ल मार डरी, चपा चप पीट के अइसे कहा। जब बोलही चना नहीं, 5 कट्टा चना हुई। कति में? इही में। इही में? पटेला ल डालना अब करे। बन हे, बन हे। कहाँ रे? भथुआ चनौरी बन। ए। चनौरी बन, भथुआ बन। दवाई आवे। सरसों तक रही काहे? अउ, अउ। ओकर बाद हम दवाई डालेन पानी के चला, बाद मरे के बाद पानी चला हम कल, कल, कल। दवाई डालेन पानी के। ए ढाक के देख, छोटे सन डोली के तेन बने ठीक ठाक निकल गे। इसने ही चलल ना। लुबे तब बने लगथे नहीं। गोड़ हाथ नहीं पिरात किथों जब फसल ला देखबे तो। गोड़ हाथ, हाँ। तो एक मन के अगर एकदम लुअन भात। आधा खेत लुआ गे। खाना खाए के बाद धीर लगा होही, धीरे धीरे लुआही। खाली पेट में ना अच्छा कमाथे। कमान। खाए तहन गा वजन, वजन ला। एक आध घंटे में लुआ जी का मैं? इसने बड़े बड़े पेड़ रहतिस ना, तो एकदम अब जल्दी जल्दी लुआतिस नहीं। उसरथे इसने बड़े बड़े चना, इसने रहतिस तो काबर हमर सब चना हो गे, लुआ गे, एक करीक बचे। तुमन और लुक रखू, मैं ट्रैक्टर ला लावत हन, आजे लेगबो भैया, गाय गरवा मन ह चरत। दे चना, चना चाबी आरुल के दई। दे दे, का करी? ट्रैक्टर में दही एला ने उठा, अपना खा ली, जाही ते खा ली। हो। ये ले। महू खाना ना खा कर। ए? खाना वाना खा कर आए हैं। आरुल, काय खेलत हस बेटा? ले, ओमा भर दे, ओमा भर तो। हैं? वो डब्बा में डाल बेटा, सब स्याही मन ला डाल, स्याही के खड्डा मन ला डाल। अंदर भर, अंदर मा। हाँ, अंदर डाल, हाँ। हाँ, अंदर डाल दे। हाँ, बाकी को भी रख। गुड बॉय, हाँ, अंदर डाल दे। हाँ, उसको भी अंदर घुसा। हाँ, ए, दे तो। दादा, इतना प्यार करता। अम्मा, हमन ह एला पहिली साइकिल म डोहारत रहिन ना, साइकिल अउ गाड़ी। अभी तो दादा साइकिल में डोहारती, ट्रैक्टर ह नहीं रहती त। दू दिन ला। ट्रैक्टर हो गया तब यही में डोहारत। अइसने कच्चा ल भुंजबो ना होरा। हाँ, वही कच्चा ल होरा भुंजबो, एक कच्चा, वो कच्चा ल। अइसने हाथ पथे काट बर आज पूरा। चल भैया, जल्दी कन घर जाबो। सांझ का टाइम होरा भुंजबो, हैं? हो, आरुल के पापा चना बूट लाहे, त ओह होरा भूंजत हे। चलो, आप मन ला वीडियो में दिखात हंव। कच्चा वाले चना बूट के होरा ना अच्छा लगथे संगवारी हो, अउ सूखा वाला चना बूट के होरा भूंजथे, वो भी अच्छा लगथे, लेकिन कच्चा वाला के भूंजथे ना होरा, वो ज्यादा अच्छा लगथे। चल, गहूं होरा कैसे लगथे? अच्छा, उतना टाइम अच्छा लगिस गरम गरम, बाद में गरम गरम अच्छा लगथे रोटी कस। हाँ। भूंजे के टाइम डंडा के बहुत ज्यादा आवश्यकता होथे, काबर कि कोड़े लगथे। हाथ में कोड़ के देखना जी। अच्छा। धीरे धीरे यह सुलगत हे आगी ह, अउ होरा ह भुंजावत हे। थोड़ा से हमन ला का करे लगही, ऐसे हल्का से उठाए लगही, ताकि आगी हो अच्छा से जल। होरा ह लगभग भुंजाए के कगार में हवय। ये दे। जर के तैसे लगा जी। जरे, जरे बा। ये कैसे बीनत हे, हैं, ताते तात। देखा संगवारी हो, आरुल के पापा कैसे फुनत हे। अच्छा ना, वो काम करे नहीं लगे। पहिली अपन बर मस्त एक कनिक पे फून लेथव कहिके, कैसे फूनत हे, हैं? कैसे टप टप बीन के खावत। देख, कैसे खात।